राजस्थानी साहित्य में डिंगल गीतां रो आपरो एक विशेष महत्व है। जदे तक आपां राजस्थानी डिंगल गीतां रे उण ऐतिहासिक महत्व ने परखण नी या उन्हें समझण नी आपां कोशिश नी करांला, तो राजस्थान रे जके भाईखे में, आथूणे भाईखे में या राजस्थान रे किसी भी भाईखे में जका साधारण घरां रा जका असाधारण वीर हा, वांरी वीरता बिल्कुल गुप्त रहसी, वांरी वीरता बिल्कुल आपां छुप्योड़ी रहसी। इण वास्ते आपां ने डिंगल गीतां रे सांस्कृतिक महत्व ने और ऐतिहासिक महत्व ने समझण नी और लोगां तक संप्रेषित करण री बड़ी महती आवश्यकता है, ताकि जको आपां रो गौरवमय इतिहास है, वे हूँ आपां परिचित हो सकां। मैं आपूं कई बार निवेदन कर चुको कि ई गीतां रो संरक्षण होणो जरूरी है। एड़ी जे मैं ई फलोदी और कोलायत रे बीचे आयोड़े एक मध्यकालीन ठिकाणे चाखू, हालांकि अबार तो चाखू लारले वर्षां में तो चाखू आजादी हूँ पहला रूपावतां रो ठिकाणो, लेकिन पहला कदी जोगीदास जेड़े महान सपूत रो ठिकाणो रह्यो चाखू। किणी कवि कह्यो, जोगीदास जी मुकुंददास जी रा बेटा, वो कह्यो के मोटे पख मावीत धजबंदी चाखू धणी, जीवे जोगाईत मेर जिते मुकनेसवत। मोटे पख मावीत धजबंदी चाखू धणी, अन जीवे जोगाईत मेर जिते मुकनेसवत। तो चाखू रा ठाकर हा जोगीदास जी, और वांरो किस्सो मैं आप हूँ इरे वास्ते साझा कर रियो हूँ कि बचनां रे वास्ते रघुकुल रीत सदा चली आही, प्राण जाय पण वचन न जाही, कि वचन री पालना रे वास्ते कीकर प्राण समर्पित किया जा सके, वे रो एक दाखलो है महान सपूत जोगीदास पातावत रो। जोगीदास जी पातावत महाराजा अभय सिंह जी रा सामंत हा और अभय सिंह जी महाराजा अजीत सिंह जी रे बाद में जोधपुर रा शासक बणिया। अभय सिंह जी जद बीमार पड़िया, वांरी स्थिति मरणासन्न होगी, जणे वो अंतिम बेला में आपरे सपूत और आपरे विश्वस्त सरदारां ने बुलाया और वो वचन लिया कि म्हारो बेटो राम सिंह है, वो सपूत नहीं है, गंभीर नहीं है, वे ने थाने परोटणो है, वे छिछोरी और छिछली बातां री थाने गिंदड़ नहीं करणी है। मने वचन दो कि वे री आप रक्षा करोला, वे ने बैठा और जोधपुर रो शासन करोला और जोधपुर री रक्षा करोला। तो हृदय ने वचन दिया कि म्हारो राजा राम सिंह होवेला और जिते तक म्हारे नकतुणिया में सांस रहेला, म्हारे फुरणिया फरुकती रहेला, उते तक मैं सामी रे साथे घात नहीं करांला, देश रे साथे घात नहीं करांला, मर पूरा दांला, लेकिन वो बदलांला नहीं। अभय सिंह जी ने पतिया विश्वास नहीं हो, क्योंकि वांरा जका भाई हा भगत सिंह बड़ा दूठ हा और जोधपुर माथे वांरी लगातार दृष्टि हती। तो भगत सिंह जी हूँ डरता ही जो वचन दिया, और उस टाइम जका हरदारां वचन दिया, वां में शेर सिंह जी रिया ठाकर साहब और चाखू रा जोगीदास जी पातावत, इंद्रभान जी बारठ, घणा सपूत शामिल हा। वो कहो कि बिल्कुल ई पिंजरे में जिते तक सांस रहेला, उते तक मैं सामी रे और जोधपुर रे प्रति समर्पित रहाला, आप मरिया मुखातर पाओ। वचन दे दिया। लेकिन ज्यों ही अभय सिंह जी रो देहांत होयो, राम सिंह जी राजा बणिया, तो राम सिंह जी कणी केड़ी गलती, कणी केड़ी गलती करता करता काफी हरदार वो नाराज हो गया। लेकिन जका जका आपरे वचनां रे माथे दृढ़ हुए हरदार वो चीजां री गिंदड़ नहीं करी के कोई बात कोनी, आपां राजा जी ने वचन दिया है। जोग एड़ो बणियो कि जका जका हरदार भगत सिंह जी रे पक्ष में हुआ, वो धीरे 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 जोधपुर माथे काबिज करणो शुरू कियो। जोधपुर रा वे दिनां जका किलेदार हा, जकी पोलड़ी जका रे खने कूंची, वे सुजान सिंह जी भाटिया और सुजान सिंह जी भगत सिंह जी रा सुसरा, तो वे लालच में आ गया, आपरे बेटी रो शासन हुए, इस वास्ते वे लालच में आ गया और वो पोल खोल दीनी। उण पहला मैं आपने बात करूं कि वो टाइम एक कवि है कुंभो जी भाट नागौर भांख्या रा, और नागौर माथे भगत सिंह जी रो शासन हो, तो वो एक दूहो कह्यो कि भाई, रामे सूं राजी नहीं न दीनो उतर देश, जोधाणो झाला करे न आव धणी भगतेश। सीधी सीधी जोधपुर रे साथे, शासन रे साथे गद्दारी, लेकिन कवि है, कवि तो कोई आपरी भावना प्रकट कर सके केरी पक्ष में, लेकिन जका जोधपुर रे प्रति समर्पित हा, जका स्वामी रे प्रति समर्पित हा, स्वामी भक्त सत्य वक्तारू वचन सिद्ध, चारण कवियों कदी एड़ी गलती नहीं करी कि एक धणी ने हटान दूजे धणी ने आमंत्रित कियो होवे। जद सुजान सिंह जी जोधपुर रे किले री पोळ खोल और विद्रोही सेना ने मांय बड़ण रो मौको दियो, वे टाइम चारण कवियां कह्यो कि थारो नाम सुजाण थो, अन अबके हुओ अजाण, अरे आश्रम चौथे आवियो, चूको अवसाण। थारो नाम सुजाण थो, अन अबके हुओ अजाण, आश्रम चौथे आवियो, न ओ चूको अवसाण। कि ओ अवसर चूको। मैं बात कर रह्यो थो वो सपूतां रे वचनबद्धता री। शेर सिंह जी रे जिते तक फुरण्या सांस रह्यो, भगत सिंह ने जोधपुर रे नेड़ा नहीं आवण दिया। कवियां कह्यो कि शेर ऊभा किम संचरे गढ़ भगतां री आण, मेड़तियो रण पोढ़सी न जद जासी जोधाण। शेर ऊभा किम संचरे गढ़ भगतां री आण, मेड़तियो रण पोढ़सी न जद जासी जोधाण। लेकिन शेर सिंह जी रण पोढ़ गया और जोधपुर माथे भगत सिंह जी रो अधिकार हो गयो। भगत सिंह जी जोगीदास जी ने समाचार करे, जोगीदास जी वो दिन अभय सिंह जी री तरफ हूँ नियुक्त फलोदी माथे हाकम हा, उन्होंने समाचार करायो कि गढ़ खाली कर दियो जावे। अब अभय सिंह जी रो शासन नहीं है, अबे शासन म्हारो है और मैं म्हारे हिसाब हूँ हाकम बीजा नियुक्त करूँलो। वो जोगीदास जी समाचार करे कि जिका म्हाने गढ़ दियो, उन्होंने मैं वचन दिया। इर वास्ते गढ़ में तो मैं ऊभो बड़ियो हूँ, आडो निकलूँ। एड़े गीदड़ भभकिया म्हारे माथे कोई असर कोनी पड़े। जोगीदास वीर है। भगत सिंह जी ने ध्यान हो कि वीर हूँ टक्कर लेणो बड़ो दुष्कर काम है, क्योंकि वे शासन माथे स्थिरता लाणी चाहता, अस्थिरता नहीं फैलाणी चाहता। और एड़े टांटियां रा छत्ता में हाथ देणे हूँ शासन में स्थिरता फैलण री पूरी गुंजाइश थी। तो वो जोगीदास जी रा परम मित्र और डिंगल रा दिग्गज कवि आवड़दान जी जुड़िया ने बुलाया और उन्होंने वो कह्यो कि भाई आप जोगीदास कने जाओ और जोगीदास ने केवाड़ उन्होंने समझान गढ़ खाली करा दो आज। आवड़दान जी आया और जोगीदास जी ने पूरी बात बताई कि महाराजा बड़ा दूठ है, क्रूर है, जका आपरे पिता रा भी नहीं हो सके, वो थारा कद होवेला, पछे भी आप डर गढ़ खाली करोला या बेइज्जता होर गढ़ खाली करोला, वो में पछे आपरो सम्मान नहीं रहेला। इस वास्ते आप गढ़ खाली कर दो, म्हारी सलाह है आपने। जणे जोगीदास जी कह्यो कि आ तो आप मने सलाह देवो म्हारे हितैषी रे कारण, आप मने म्हारे हित रे कारण मने सलाह दे रिया हो, पण मैं एक बात आपने निवेदन कर दूं कि अगर आपने इज गढ़ खाली कराणो है, आपने गढ़ चाहिए या आपने गढ़ खाली, मैं आप गढ़ खाली कराणो है, तो मैं गढ़ काई, मैं म्हारो खोलियो छोड़ सकूं, म्हारी देह छोड़ सकूं आपरे वास्ते तो। लेकिन एड़ी जके गीदड़ भभकियां है, एड़े जके हाक दड़बड़ा है, ये मैं गढ़ नहीं छोड़ सकूं। क्यां कि डर सूं सशस्त्र नाख दे कायर फोट कपूत, मरणे सूं डरपे मुदे न जिके किसा रजपूत। वे किसा रजपूत है जका मरणे हूं डरे। इर वास्ते मैं इयां गढ़ खाली नहीं करूं। गढ़ तो मैं लड़न खाली करूं, का वे गढ़ मैं हूं खाली करा लें, का मैं गढ़ में स्थापित हो जाऊं, इयां मैं गढ़ खाली नहीं करूं। भले आवड़दान जी समझाया कि पछे भी आपने गढ़ खाली करणो पड़ी, जोधपुर री सेना हूँ मुकाबलो करणो बड़ो टेढ़ो काम है और आप हूँ ताबे नहीं आवेला आ बात। वो के बाजी साहब निर्भय रहो, मैं आपने वचन दिया है, गढ़ तो मैं मरिया ही खाली करूं। आप कहो कि मैं गढ़ खाली कर दे तो मैं अबार कर दूं आपरे खातर। जोधपुर री धमकी हूँ नहीं, मैं जोधपुर री धमकी हूँ गढ़ खाली नहीं करूं। वो बिल्कुल गढ़ खाली नहीं करियो। आवड़दान जी ने पतियारो हो गयो कि जोगीदास डरतो गढ़ खाली नहीं करे। वो जार दरबार ने कह दियो कि साहब जोगीदास गढ़ खाली नहीं करे, जोगीदास हूँ तो आपने मुकाबलो ही करणो पड़ी। भगत सिंह जी आपरी सेना भेजी और 6 महीना आडे अठे गढ़ रे घेरो रह्यो फलोदी रे। 6 महीना तक जोगीदास बड़ी वीरता हूँ लड़ियो और वीरता हूँ लड़ रो महान सपूत वीर गति प्राप्त करी। जोगीदास जी री वीरता रा किस्सा ई पूरे भाईखेर में बड़ा प्रसिद्ध है किस्सा उवां। उवां वे टाइम जका रूपावतां रा ठिकाणा उवां रे आसे पासे वे भी बड़ा आतंकित रहता। किणी कवि कह्यो कि भेळू कहे रे भादला नह जीवण री आस, ए माता घोड़ा मारका, ओ तो मारे जोगीदास। जोगीदास जी कोई सामान्य वीर नहीं है, वो वीरता रा किस्सा घणा है। मैं आप यूं निवेदन कर रियो कि भाई जद वो गढ़ खाली नहीं करियो, वो समाचार जद जोधपुर करायो, तो अठे रा जका लोक कवि है, वो भी एक बड़ो सजोरो दूवो कह्यो, वो पूरा जोगीदास रा जका मनगत रा भाव है, पूरा गुंफित है। वो कह्यो, थे गढ़ां रा राजवी न म्हे फोगां रा राव, अर जे झगड़े री मन में होवे तो चढ़ चाखूड़ी आव। भगत सिंह जी ने कवाड़ियो कि थे तो गढ़ां रा गढ़पति हो, म्हे तो भाई फोगड़ियां में रहने वाला आदमी हो, लेकिन म्हे ही राजपूत हां, एड़ी बात नहीं है। इण वास्ते झगड़े री जचगी हुवे, झगड़े करणो हुवे, तो चाखूड़ी आ जाए, जको म्हे आपने पूरो पुख्तो जवाब देवां, झगड़ो कांकर करीजे। वो कह्यो कि म्हे फोगां रा राजवी अन थे गढ़ां रा राव, अन जे झगड़े री मन में होवे तो चढ़ चाखूड़ी आव। वे आया, 6 महीना तक अठे घेरो रह्यो। कवियां लिखियो कि गढ़ गैणो बांधे गले न मंझ लड़ियो खटमास, पाते सिर पड़िया पछे न दीधो जोगीदास। गैणे ने कियां राखे गले में बांधियोड़ो, कितो प्रिय हुवे, उए गति जोगीदास आपरे गढ़ ने गले रे बांधियोड़ो राखियो, प्रिय राखियो। और सिर पड़िया पछे 6 महीना बाद में दियो। गढ़ गैणो बांधे गले न मंझ लड़ियो खटमास, पाते सिर पड़िया पछे न दीधो जोगीदास। जोगीदास जी री संपूर्ण वीरता रा ई पूरे फलोदी ई जो लड़ाई हुई, वो लड़ाई रो पूरो वर्णाव आवड़दान जी आपरे गीत में पछे बाद में जो वो कह्यो, वो मांय कह्यो कि फौजां घेरियो गढ़ आयो फलोदी, अन बीरत खाग बजावे न छतां पतां रिड़मलो छोगो, ओ जोगो भाग न जावे न रावल सहित कटक राजा रो, अन ढूकी रजदल ढाणी, पाखरियां नाहरगढ़ पैठो, मार हतो मुकंदाणी। अन झाटक कोट हुआ जुझारू, अन रज भारात रढाळो, अन पड़िया शीश पछे पालटियो अनड़ फलोदी वाळो, पोळां नाख आविया पाधर। अन जोधा बिजड़ता जाणा न पाड़े 17 पछे धर पड़ियो, इळ में खाग उबाणा न जोगीदास तिलोको जोधो। ए सगळा सपूत जोगीदास रे साथे लड़ता थका वीर गति प्राप्त करी। के इळ में खाग उबाणा न जोगीदास तिलोको जोधो, अन रूख महारण रसिया न वर अपछर ने बैस बिमाणा। ए बिसनपुरी जा बसिया, फौजां घेरियो गढ़ आयो फलोदी। वे महान सपूत बचनां ने पाळता थका वीर गति प्राप्त कर सरग रा राही बणिया। एड़े महान वीरां रे चरणां में वंदन, उण कवियां री वाणी ने वंदन, जिका इण असाधारण वीरां री इण असाधारण वीरता ने आपरे गीतां में, आपरे दूहां में, आपरे छंदां में गूंथ और अमर कर दीनी।